एकदम देसी दारू के ओकर हेल दिखात हव, मउहा बोलथे एला। अतका गिरे हे, देख ना, एती पूरा जंगल में, रोड रोड में मउहा गिरे हे। हैं? हाँ। मउहा वाला फोटो, वीडियो बनात हव। तुंहरे घर हे? कत्ते कन बना डरे हव? रोज के सकलाई, सकलाई। हाँ। ए, तो पानी हे तो गिरत हे, नी सुखाय। हाँ। कत्ते कन सुखोय देख दाई ह मउहा ला। ये तो ओकर घर कतना अच्छा लगत हे, बांस बांस के बने हे। झोपड़ी लागला खींचना है। हैं? कुम्हार झोपड़ी बने हवे। हाँ। कुम्हार आदिवासी का झोपड़ी हवे। हाँ। हाँ। का नाम हे तोर? मोर? का नाम हे? गमती बाई। आय। हाँ। ये तो नाती हे कि बेटा हे? नाती हे। के झन रहिथव इहाँ? हाँ? कतना झन रहिथव इहाँ? हाँ। हम डोकरा डोकरी रथन। हाँ। मोर परिवार बिने ला आथे बस्ती ले। अच्छा। तो इही में रहि जाथव तुमन? हाँ। एती जानवर वानवर नहीं आय? गरुवा रखा करथन नहीं, महुआ खाए बर आथे। काय आथे? माल मवेशी। काला किथे? गाय भैंसा। गाय भैंसा। आई। हाँ, गरुवा। अउ शेर भालू नहीं आय एती? हाँ, शेर भालू कहानी हे हमर जंगल में। आई। तुम्हर शहर, रायपुर शहर में तो बाघ भालू रथे, शेर। हमर जंगल में नहीं हे। पिंजरा में रथे ओमन। हाँ, पिंजरा में रथे। मस्त लगत तुम्हर घर, मस्त बने। कत्ता ए मेर के कान नहीं बिनत हो। मिट्ठू मन खाथे कि नहीं एला? मिट्ठू मन मिट्ठू खाथे। खाथे ना एला। मन मिट्ठू बर धर लेथव। सामने के ओ देख, कतना सारा। जा, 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 आने दे। चाय बना है। वीडियो बनाते हो। ठीक। सुन लिए आज एक देख क्या मांगता। हाँ। ताजा मूंग है। एकर हेज बस बनाथे कि ऐसे कुछ बनथे का? कुछ एकर हे का, दारू भी बनाथे, एकर हे का, चिरौंजी भी बनाथे। चिरौंजी बनाथे? हाँ। कैसे बनथे का? मतलब एला भूंजथे। अब ऐसना नहीं खाए। हाँ, उसने नहीं खाए कच्चा। कतना में खाना ना? महंगा के रेट हे अभी, नवा के 50 रुपया हे। पुराना के ज्यादा होही ना? हाँ, पुराना के 70-75 ऐसे चलत हे। नवा के 90। चापेना बना के खाथन हम, उसनथन अउ ऐसने घाम में सुखा देथन। एकर रस मतलब एह टाइप के होथे नहीं, जैसे कि चाशनी शक्कर के बनत हे, वैसे टाइप के रस होथे। ओला धोथे, पानी ला फिर छान के आगी में, हाँ, आगी में गरम करथे, जैसे चाशनी बनाथे, हाँ, जलेबी बनावे बर, वैसे होत जाथे एकर रस। ओकर संग वो महुआ ला उसन के डालथे फिर। तो पेड़ हे। चल, अतना हो जाए। हाँ। ये देख, एकर पेड़, एकर फूल हे का? हाँ, फूल हे। फूल हे। तोरी हे, फर हे। ये दे हे। हाँ। आना, तीर से आना। यह रात से बाढ़ी आ गिरही ये मन हे। हाँ। हाँ। ये देख, महुआ के फर। कहाँ, मैनपुर के कि कहाँ, रायपुर के? मैनपुर के हरन, मैं रायपुर के हरन। अच्छा। रायपुर ले हे आहो। हाँ, मैनपुर। ससुराल आहो। भट्टा आलू। तो कहाँ जाते सब्जी ले बर? नी लान दे साग भाजी, साग सब्जी। हाँ। आओ, आबो तो लाबो। कोनो दिन आए लान देबे बेटा। हाँ, हाँ। हाँ, ला देथव ना, खाऊ धरे ना, लात हव धर। ए ले धर। रख दे ना, जाना। हाँ। खुला हवे। ए छोटू, ए ले। होली के नमकीन बना रहे, तेला ही डान खावो कि धर के आ रहे। ए दे। ए देख तो। ए देख, thank you बोल। Thank you बोल ना। का नाम हे तोर? हैं? का नाम हे? ठीक से निकल ऐसा। चल ले, ठीक हे, जात हन। अब महुआ बिन के आज देख कत्ते का। ओकर माय। हाँ, आवत तो। आवत हे दे। देखे सो लइका ला मोला अपन जो धर के आए रहे नहीं, होली के तिहार के जो नमकीन बनाए रहे, ओला खाबो कि धर के आए रहे, तो लइका ला दे, मोला बहुत खुशी होइस, एकदम खुश हो गए। और तीन पैकेट कुरकुरे दे हंव, एक झन ओकर बड़े लइका ला, छोटे लइका ला दू पैकेट। ये देख के दे हे बिना था टोकनी, और बाप रे, टोकनी भर गए हे उनके तो। तो दाई के नेचर, ओकर मन के नेचर इतना अच्छा लगिस ना कि ओकर मन से बात करके बहुत अच्छा लगिस हे। और देख ना चिरई मन के घर, एकर खोलखा मन में चिरई मन घुसत जात हे। कैक्टस कितना सारा है, ये देख, पूरा लाइन से कैक्टस कैक्टस है। और एमन में एकरे सेती रुके हंव, काबर कि एमन मोर फेवरेट भाजी हवे, बोहार भाजी। पता है, आता भी रास्ता में देखे हंव, लेकिन ओमे नहीं रोकिस हे, एमे रोकिस हे। देख बोहार भाजी, ये देख, है ना, ए हरे बोहार भाजी। तो दिल दिही कि नहीं, काकर हरत पता। देखो सरिता धावा बोल दिस बोहार भाजी बर। तोड़त हे फटाफट। ये मोर फेवरेट भाजी है ना जी। फेवरेट भाजी है, खट्टा में बनाहूँ कहाथे वह। हाँ। टमाटर डार के। दही असन दही ला देबे न जी। दही में बनाबे, टमाटर में नहीं बनावस? टमाटर घला डालहूँ, लेकिन दही में डालहूँ ना, अच्छा लगी दही। देख, एकर फर में नहीं देखे रहे हंव, पता है, एकर फर ए देखे हंव। दिखत तुमन ला? ए दे, दे एकर फर हे। जय साईं बाबा, जय साईं बाबा। जय साईं बाबा। हो जाएगा। रख क्या था ना जी? देखो, हमर रास्ता में हुआ हन, तो ओ बोहार भाजी ल तो टोर देन, एक ठोक अउ पेड़ बोहार भाजी ल टोर हन, जेकर बर मोर हस्बैंड आ गे हे, अउ मोला भी बुलावत हे आ करके, तो मैं भी जावत हूँ। हाँ, वही बस ला टोर दे पूरा। Thank you जी, मुझे इधर लाने के लिए, बहुत अच्छा लगा मुझे। भली मोर हस्बैंड पूरा डारा ल टोर दिस हे। दिखत हे इच। अउ अतना सारा भाजी मिल गे हमन ला, देख। अब सब्बो ल मैं टोरत हूँ, ठीक है, टोरे के बाद मैं तुमन ला दिखाहूँ। देखो संगवारी हो, हमर जंगल घुमई में एक ठो और बोहार के भाजी ह मिल गे हे, त ओला हमन डंगाली समेत तोड़ देन पूरा खींच खुचा के, अउ तोड़त हन फटाफट तोड़त। अरे तोड़ दी सही में, मत तोड़, मत तोड़, नहीं तोड़ सकबे कहत रहे। अउ एकर ताकत ला देख, अतना मोटा डाली ल तोड़ दी। इतना सारा भाजी मिल गे ना, अगर कोई चाहिए तो आ जाहू। का है, फर फर मिल गया, वो मजा आ जाही। एती फर मन बहुत सारे। हाँ। देखा हो अब्बड़ अकन। अइसने भाजी ह दीदी घर हावे कथे, डिम्पल दीदी। त आज हमन जंगल में खोजे ला आए रहेन। ज्यादा मिनट हर सही कहा है। अब्बड़ मिनट में अब्बड़ एमबी लेथे ना, ये तो है। अउ मोर दुपट्टा अच्छा काम आइस ना आज, देख। अतका सारा लगा था ना जंगल ही। चलो जी, जाथन अब। आजा। तो मोर हस्बैंड आ गे वो दे। हॉटपॉट में खाना ला हमला खाही। अब्बड़ दिन बाद अइसने बैठे हन, लइका मन असन लागत हे। पहिली अइसने बैठ के कतका खेलत रहन। लइका मन असन लागत अइसने बैठे हंव त मोला। चल जी खाना खा। कइसे लागत जी? मस्त। अइसने बाहर में खाबे त अच्छा लगथे ना। ए देख, एती आसपास एकदम जंगल झाड़ी, पूरा सुनसान रास्ता। अउ वो देख पहाड़ दिखत कि नहीं पता नहीं, पेड़ में छुप गे हे। अब ये सुनसान रोड, अउ यहाँ मोर हस्बैंड बैठ के खावत हे। कतका अच्छा लगथे एसी में खाए में, बाहर में अब्बड़ मिठाथे सही भात साग ह, एसी बाहर में खाबे त।